हकीकत नफ्स में मशाइख के अकवाल। हजरत जुन्नून मिस्री रहमतुल्लाह अलैह इरशाद करते हैं, बंदे के लिए सख्त तरीन हिजाब नफ्स को देखना और उसकी तदबीर की पैरवी करना है, क्योंकि नफ्स की पैरवी में हक ताला की मुखालिफत मख्फी है और हक ताला की मुखालिफत हिजाबात का मंबा है। हजरत बायजीद बुस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, नफ्स की सिफत ही ऐसी है कि वो बातिल ही से चैन पाता है और राह हक से उसे कभी फरहत महसूस नहीं होती। हकीम तिरमजी हजरत मोहम्मद बिन अली रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, तुम ये चाहते हो कि अपने नफ्स की बका के बावजूद जो तुम्हारे अंदर है हक ताला की मारिफत हासिल हो जाए। भला ये कैसे हो सकता है जबकि तुम्हारा नफ्स अपने वजूद के बाकी रखने की तदबीर से आशना नहीं है, वो अपने गैर को कैसे पहचान सकेगा। मतलब यह है कि नफ्स तो खुद अपनी बका की हालत से नावाकिफ और महजूब है, और जो खुद अपने आप से नावाकिफ हो वो हक ताला को किस तरह पहचान सकेगा। हजरत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, तेरा अपने नफ्स की बुनियाद पर कायम होना ही कुफ्र की बुनियाद है। गोया नफ्स की ख्वाहिशात पर कायम रहने में बंदे के लिए कुफ्र की बुनियाद है, क्योंकि इस्लाम की लताफत के साथ नफ्स को कोई लगाव नहीं है। लिहाजा ख्वाहिशात नफ्स हमेशा इस्लाम से एराज की कोशिश करेंगी, और इस्लाम से पहलू तही करने वाला मुनकिर होता है और मुनकिर हक से हमेशा बेगाना होता है। हजरत अबू सुलेमान दारानी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, नफ्स अमानत में खयानत करने वाला और रिज़ाए इलाही से रोकने वाला है, और सबसे बेहतर अमल नफ्स कुशी है, क्योंकि अमानत में खयानत से बेगानगी और रिज़ाए इलाही के तर्क में गुमशुदगी है। इस सिलसिले में मशाइख के अकवाल बकसरत हैं जिनकी तफसील पेश करना दुश्वार है। अब मैं अपने मकसूद की तरफ आता हूं और हजरत सहल बिन अब्दुल्ला रहमतुल्लाह अलैह के मजहब के असबात और उनके मुजाहिदाए नफ्स और रियाजत हकीकत को बयान करता हूं। वबिल्लाहि तौफीक। मुजाहिदाए नफ्स की बहस। अल्लाह ताला का इरशाद गिरामी है, जिन्होंने हमारी राह में मुजाहिदा किया यकीनन हमने उन्हें अपना रास्ता दिखाया। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद है, मुजाहिद वो है जिसने राह खुदा में अपने नफ्स के साथ जिहाद किया। आपने फिर इरशाद फरमाया, अब हम छोटे जिहाद यानी गज़वे से जिहाद अकबर की तरफ लौट रहे हैं। सहाबा ने अर्ज किया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जिहाद अकबर क्या है? फरमाया, सुन लो, वो नफ्स से मुजाहिदा है। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुजाहिदा नफ्स को जिहाद यानी गज़वात पर फजीलत दी है, इसलिए कि इसमें रंजो मुशक्कत ज्यादा है और इसमें नफ्स को पायमाल करना वाजिब है, और मुजाहिदा नफ्स में नफ्स को मगलूब और मकहूर करना और ख्वाहिशात नफ्स को मना करना है। तो ए अजीज, अल्लाह ताला तुम्हें इज्जत बख्शे, इस बात से बाखबर रहो कि मुजाहिदा नफ्स का तरीका किताब और सुन्नत से वाज़ेह और जाहिर है, और तमाम दीनों और सब मिल्लतों में इसकी तारीफ की गई है। अहले तरीकत तो खास तौर से इसे मलहूज रखते हैं, और तमाम आम व खास मशाइख में इसके मामूलात जारी और मुस्तामल हैं। इस बारे में मशाइख के बकसरत रमूज व इशारात हैं। हजरत सहल बिन अब्दुल्ला रहमतुल्लाह ताला अलैह तो इस बारे में बहुत ज्यादा इसरार करते हैं। मुजाहिदा के सिलसिला में उनके दलाइल और बुराहीन बकसरत हैं। उरफा फरमाते हैं कि हजरत सहल रहमतुल्लाह अलैह की आदत थी कि हर 15वें रोज एक मर्तबा खाना खाते थे। इतनी कलील ग़िज़ा पर उन्होंने तवील उम्र पाई। तमाम मुहक्किकीन ने मुजाहिदे को साबित किया है और इसे मुशाहिदे का जरिया बताया है। मशाइख फरमाते हैं कि हजरत सहल रहमतुल्लाह अलैह ने भी मुजाहिदे को मुशाहिदे की इल्लत करार दिया है और फरमाया है कि तालिब के लिए इरफान हक में मुजाहिदा निहायत मुअस्सर अमल है। हजरत सहल रहमतुल्लाह अलैह दुनियावी जिंदगी को जो तलब इरफान हक में हो, उस आखिरत की जिंदगी के मुकाबला में जो हुसूल मुराद से ताल्लुक रखती है, अफजल बताते हैं। इसी बिना पर उनका यह इरशाद है कि उखरवी हुसूल मुराद इस दुनियावी मुजाहिदा का समरा है।
جب تم دنیا میں عبادت و خدمت کرو گے تو آخرت میں قربت پاؤ گے، بغیر خدمت کے وہ قربت حاصل نہیں ہو سکتی، حتیٰ کہ یہ اتنا ضروری ہے کہ وصول حق کی علت بندہ کا مجاہدہ ہے، بشرطے کہ خدا اس کی توفیق بخشے، کیونکہ مجاہدوں کی میراث مشاہدہ ہے۔ اس کے برعکس دیگر مشائخ یہ فرماتے ہیں کہ وصول حق کے لیے کوئی علت اور سبب نہیں ہے، اور جو بھی واصل ہوتا ہے وہ فضل الہی سے ہوتا ہے۔ فضل کے مقابلے میں بندے کے افعال کی کیا حقیقت؟ مجاہدہ تو تہذیب نفس اور اس کے تزکیہ کے لیے ہے، نہ کہ حقیقت قریب کے لیے۔ اس کی وجہ یہ ہے کہ مجاہدے کی طرف رجوع ہونا بندے کی جانب سے ہے، اور مشاہدے کے احوال حق تعالی کی طرف سے ہیں۔ اس صورت میں محال ہے کہ بندے کے افعال اس کا سبب یا اس کا اعلی کار بن سکیں۔ اس مسئلہ میں ان کے خلاف حضرت سہل یہ دلیل پیش کرتے ہیں، والذین جاہدوا فینا لنہدینہم سبلنا، جس نے ہماری راہ میں مجاہدہ کیا یقیناً ہم اسے اپنی راہ دکھاتے ہیں۔ مطلب یہ ہے کہ جو مجاہدہ کرتا ہے وہ مشاہدہ پاتا ہے۔ نیز انبیاء کرام علیہ السلام کی بعثت، شریعت کا قیام، کتابوں کا نزول اور تمام احکام مکلفہ یہ سب مجاہدے ہی تو ہیں۔ اگر مجاہدہ مشاہدے کی علت نہ ہو تو ان سب کا حکم باطل قرار پاتا ہے۔ نیز دنیا و آخرت کے تمام احکام علل و حکم کے ساتھ ہی متعلق ہیں۔ جو حکم سے علت کی نفی کرتا ہے وہ شریعت اور اس کے احکام کو اٹھاتا ہے۔ اس صورت میں نہ اصل میں احکام مکلفہ کا ثبوت درست ہوگا اور نہ فروع میں۔ کھانا بھوک کو ختم کرنے اور لباس سردی کو دور کرنے کی علت اور سبب ہوتا ہے، لہذا علتوں کی نفی سے تمام مقصود و معانی میں تعطل اور خلل واقع ہوتا ہے۔ لہذا افعال میں اسباب پر نظر کرنا توحید میں داخل ہے۔ اس بارے میں ان کے مسلک کے بموجب مشاہدے کے اسباب میں بکثرت دلائل ہیں، اور مشاہدے کا انکار مکابرہ اور ہٹ دھرمی ہے۔ کیا تم نے نہیں دیکھا کہ سرکش گھوڑے کو چابک کے ذریعے سدھا کر ہی بہادری کی شان پیدا کی جاتی ہے اور اس کی سرکشی کو ختم کیا جاتا ہے اور وہ اپنے منہ میں لگام لے لیتا ہے؟ اسی طرح نادان اجمی بچے پر محنت کر کے عربی زبان سکھا دی جاتی ہے اور اس کی طبعی بولی کو بدل دیا جاتا ہے۔ پھر یہ کہ وحشی جانوروں کو ریاضت کے ذریعے ایسا سدھا دیا جاتا ہے کہ جب اسے چھوڑتے ہیں تو وہ خود چلا جاتا ہے اور جب بلاتے ہیں تو آ جاتا ہے۔ پنجرے میں رہنا آزادی اور چھوڑنے سے زیادہ پسندیدہ ہے۔ ناپاک کتے کو سدھا کر اس منزل تک پہنچا دیا جاتا ہے کہ اس کا شکار حلال ہو جاتا ہے، حالانکہ آدمی کا بغیر سدھائے اس کا شکار حرام ہے۔ اس قسم کی بے شمار مثالیں ہیں۔ لہذا پوری شریعت اور اس کے احکام کا مدار مجاہدے پر ہے۔ اللہ کے حبیب صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے خود بکثرت مجاہدے فرمائے۔ آپ کو حصول قرب، وصول مقصود، عافیت عقبہ اور قیام بر عصمت حاصل تھا۔ اس کے باوجود آپ فاقہ کرتے، طویل مدت تک روزے رکھتے اور کتنی ہی راتوں تک شب بیداری فرماتے، جیسا کہ اللہ رب العزت کا ارشاد ہے، طٰہٰ ما انزلنا علیک القرآن لتشقیٰ، اے محبوب صلی اللہ علیہ وآلہ وسلم، آپ پر قرآن ہم نے اس لیے نازل نہیں کیا کہ آپ اپنی جان کو ہلاکت میں ڈالیں۔